सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज श्री कृष्ण जन्माष्टमी है। अपने सभी मगहिया भाई बहिन के कृष्ण जन्माष्टमी के बधाई। आज मुसलमान भाई लोग चेहल्लुम भी मैनातन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि महिला से अपराध माफी योग न है, दोषी कोई भी हालत में बचे के न चाहिए। महाराष्ट्र यूपीएस के मान्यता देवे वाला देश के पहला राज्य बन गेलक। जम्मू कश्मीर चुनाव लेल उम्मीदवार के सूची आज भाजपा आउ कांग्रेस जारी कर सक हे। चिराग पासवान फिर से बनावल गेलन लोजपा के राष्ट्रीय अध्यक्ष। 22 सितंबर के कोलकाता में आयोजित होवे वाला अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन लेल मगही मगध नागरिक संघ आर्यन गेस्ट हाउस में कैलक बैठक। विश्व मगही परिषद अपन 116वां वेबिनार में मगही साहित्य में श्री कृष्ण उत्सव पर कवि गोष्ठी के आयोजन कैल, जकर संचालन प्रोफेसर नागेंद्र नारायण कैलका। मोरबी में 10 आदमी बाढ़ के पानी में बह गेलन। 4 आदमी के बचावल गेल, बाकी 6 आदमी अभियो लापता हत। सेल्फी लेवे के चक्कर में पटना में 3 गो छात्र गंगा नदी में समा गेलन। एगो छात्र के लाश भेटायल, 2 गो अभियो लापता हत। सिपाही बहाली परीक्षा में कदाचार करे 13 गो अभ्यर्थी के गिरफ्तार कैल गेल, जकरा में 6 गो पुलिस गिरफ्त में अयलन, बाकी 7 गो भाग निकललन। इजराइल 100 गो लड़ाकू विमान से कैलक हिजबुल्ला पर हमला। उन्हें हिजबुल्ला भी दागल इजराइल पर 320 गो रॉकेट। पाकिस्तान में अलगे अलगे 2 गो बस दुर्घटना में 37 आदमी के है मौत के खबर। इंडोनेशिया और चीन में बाढ़ से भारी तबाही। भारत के एंटी सबमरीन वायरफेयर सोनो बंगाल दे तक अमेरिका। ढाका में बड़े दिन बाद फिर से मेट्रो चालू हो गए। संस्कार भारती के तरफ से 7 और 8 सितंबर के सिजुआर भवन में मगही कला उत्सव के आयोजन कैल जाए। कोयला लदल मालगाड़ी रसलपुर गुमटी भीर बेपटरी हो गेल, जान माल के क्षति न होल। छकरबंधा से नक्सली बुटाई दास के पुलिस कैलक गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर टेस्ट क्रिकेट में बांग्लादेश पाकिस्तान के जमीन पर दे देलक पटकनी। पेरिस पारा ओलंपिक में भारत 84 खिलाड़ी के भेजल। अमेरिका ओपन टेनिस टूर्नामेंट आज से। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज और कल पानी बरस सका है। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।